जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, आज के मौसम ह देखो, सुबह से एकदम पानी गिरत हे संगवारी हो, और 7 बज गए हे। तो आज मैं बनाने वाले हों लौकी के कोफ्ता। तो कोन कोन हा खा हो तेला कमेंट में जरूर बताहू लौकी के कोफ्ता। मैं हा अभी बनाने वाले हों संगवारी हो, 7 बज गए हे और सुबह सुबह बनाहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं ह बनाने वाले हों लौकी के कोफ्ता। और ये देखो, लौकी ला छील के रख डरे हों। तो एला ना अभी घिसहूँ, छील के रख डरे हों संगवारी हो, फिर भी आप मन ला बताहूँ। तो अब एला घिसहूँ और एकर छिलका ए ह। तो संगवारी हो, लौकी ला तीन भाग में काटे हाबो, काबर कि घिसे बर आसान होही और अइसने सौघे वाला रही तो घिसे बर दिक्कत होही, तो तीन भाग में करे हों संगवारी हो। और ना ये लौकी में ना बीजा नहीं रहिस हे एको कनक, तेकर कारण ना एला अउ नहीं काटे हों बीच से। एमे एको कन बीजा नहीं रहिस संगवारी हो, बीजा मन एकदम छोटे छोटे रहिस हे, अभी बीजा निकलत रहिस हे एमे, तो बीजा ला नहीं निकाले हों। तो ये देखो संगवारी हो, ये वाला घिसनी में घिसहूँ, छोटे वाला भी आथे और ये हरे बड़े वाला। तो संगवारी हो, कना रख दे हों दो ठन ला और एक ठन ला घिसत हों, झिल्ली में मढ़ा दे हों। तो संगवारी हो, लौकी में एकदम ज़्यादा पानी निकलथे। और दो ठन हे संगवारी हो, एक ठन हे बड़े वाला छेद और दो ठन छेद हेबे। तो बड़े वाला में करत हों, काबर कि छोटे वाला में करबे ना तो एकदम ज़्यादा पानी निकल जाही और ओमे रेशेदार नहीं निकलही, तो बड़े वाला में करत हों। तो ये देखो संगवारी हो, घिस के रख डरे हों लौकी ला। अब एकर पानी निकालहूँ, बहुत ज़्यादा ही पानी निकलथे संगवारी हो एमे। तो पूरा पानी ला निचोड़हूँ। कोई भी कपड़ा ले सकथन हमन हा, घर में कोई भी कपड़ा रथे ना, ओला ले सकथन। तो संगवारी हो, ये कपड़ा ला ना मैं हा पहले से धो के रखे रहे हों, अच्छा से धो के रखे रहे हों। एकदम पतला वाला कपड़ा हरे, तो पतला वाला कपड़ा में ना मस्त निकलिस हे पानी ह। देखो संगवारी हो, मस्त रेशेदार निकले हे तरी ह। बहुत ज़्यादा ही पानी निकलत हे संगवारी हो, एमे एकदम ज़्यादा पानी रथे। देखो कितना सारा पानी निकलत हे। तो संगवारी हो, ये पानी ला ना हमन हा सब्जी में डाल सकथन, लेकिन मैं हा नहीं डाले हों, ओला ना फेंक देंव, गाय मन हा पीही करके ना फेंक देंव, बाल्टी में डाले हों। हमर यहाँ गैया हे ना, तो गैया मन हा सब खाथे संगवारी हो, जो भी छिलका विलका रथे ना, अभी लौकी के छिलका ला भी दूहूँ, तो वो भी ला खाही गैया मन हा। तो देखो बहुत सारा निकलत हे पानी। काहे पानी ला ना सब्जी में डालबे तो स्वाद ह एकदम मस्त आथे, तो मैं हा नहीं डाले हों। देखो संगवारी हो, पानी पूरा निकल गे और थोड़ा बहुत तो पानी हाबे ओमे, तो ओमे पानी डाले के जरूरत नहीं रहाय, अपने आप ही पानी ह सोख लेथे। तो आधा ला निचोड़ डरे संगवारी हो और आधा बचे हेबे, तो चलो सबो ला निचोड़ लेथों। तो संगवारी हो, काम करत करत ना बातचीत तो नहीं कर सकों, तेकर कारण ना रिकॉर्ड करे हवों, ओकर बाद में ना वॉइस रिकॉर्ड करे हूँ। और आज ना एकर छुट्टी हे, गुरुवार के ना छुट्टी। तो देखो संगवारी हो, लौकी ला घिस के रख डरे हूँ। अब एमे डालहूँ बेसन। बेसन ज़्यादा नहीं डालूँ संगवारी हो, कम डालहूँ, काबर कि ज़्यादा बेसन रथे ना तो अच्छा से स्वाद नहीं आए और एकदम कड़ा हो जाथे, तो ज़्यादा नहीं डालूँ। बस इतना ला बचा दूँ। अब एला मिक्स करबो। लौकी में बहुत ज़्यादा ही पानी निकलथे संगवारी हो, तो पानी डाले के जरूरत नहीं रहा एमे। अगर थोड़ा कड़ा हो जाथे ना, तो अपन हिसाब से डाल सकथन पानी। और संगवारी हो, एमे डालहूँ अब मैं ह प्याज। प्याज ला एदे काट के रख दे हूँ बारीक, तो का है, प्याज डालबे ना तो स्वाद ह एकदम बढ़ जाथे। डालत हन नमक। नमक ज़्यादा नहीं डालन संगवारी हो, काबर कि सब्जी बनाहूँ ना तो ओमे भी डालहूँ नमक, तो ज़्यादा नहीं डालूँ नमक ला भी। वो टाइम अउ बनाए रहे हूँ संगवारी हो, एक दो हफ्ता पहले बनाए रहे हूँ, तो मोर पति देव ह बोलत रहिस हे कि बहुत अच्छा लगे हे करके, अउ बनाबे करके बोलिस हे, तो आज बनात हूँ। माँ ह बाजार से ना दो ठोक ले रहिस हे लौकी, तो एक ठो लौकी ला बनात हूँ। दोनों ला बनाए रहते ना तो एकदम ज़्यादा हो जातिस, और थोड़ा थोड़ा खाबे ना सब्जी वाला तो ठीक लगथे, बचे मत करके थोड़ा से बनात हूँ। तो एमे अपन हिसाब से अउ कुछ मसाला डाल सकथो, जैसे कि होगे मिर्ची, धनिया पाउडर अउ कुछ कुछ मसाला अउ डाल सकथो। मिर्चा भी डाल सकथन संगवारी हो, हरा मिर्चा काट के, लेकिन मोर मुंह में ना छाला होगे, तेकर कारण मैं नहीं डालों। बहुत तीखा लगथे संगवारी हो, थोड़ा से भी डालबे ना, फिर भी एकदम तीखा लगथे, एकदम लाल लाल होगे जीभ ह, तेकर कारण। तो चलो संगवारी हो, एला मिक्स कर लेथों अच्छा से। तो ये देखो संगवारी हो, तेल में फ्राई करत हों एला, मस्त गोल गोल डालबे ना तो मस्त दिखथे। और भजिया टाइप से भी डाल सकथन संगवारी हो, ऐसे ये वाला छिदरे वाला। तो मैं ह डालत हूँ गोल गोल। मस्त दिखथे संगवारी हो, ऐसे भी खा सकथन। मस्त गोल्डन होही ना, ओकर बाद निकालहूँ। ये दे संगवारी हो, गोल्डन होगे, गोल्डन फ्राई होगे, तो निकालहूँ अभी ला। देखो कितना मस्त दिखत हेबे, अच्छा बने हे गोल गोल। तो ये देखो संगवारी हो, सब्जी मन ला काटे हूँ। प्याज हे, टमाटर हे, अदरक हे, लहसुन हे और हरा मिर्च हेबे। और संगवारी हो, टमाटर एकदम महंगा हो गए हेबे, तो अभी ये दे पीसहूँ, चार ठन डाले हूँ संगवारी हो टमाटर ला। तो ये दे मिक्सी में पीसहूँ, मिक्सी ला ना हमन लेके लाए रहे हैं। और ये देखो मसाला, सूखा मसाला भी डालहूँ। तो ए तरफ बनत हे रोटी और ए तरफ हो गे तेल गरम, तो एला डालहूँ मसाला मन ला। और ए तरफ बन गे हे भात, भात ला भी पसा डरे हूँ। और आज एकदम ज़्यादा पानी गिरत हे संगवारी हो, सुबह से पानी गिरत हे और माँ मन ह खेत जाबो करके बोलत रहिस हे। और देखो ये दे मसाला मन ला डालत हूँ। मस्त दिखत संगवारी हो, देखो मिक्सी में पीस देना तो अच्छा दिखथे मस्त। तो एक कटोरी में चटक गई मसाला मन ह, तो थोड़ा सा पानी डालहूँ मैं, फिर निकल जाही हो। सुबह से ना भात खाए नहीं भाए संगवारी हो, सुबह नाश्ता खाबे ना तो ठीक लगथे। रोटी वगैरह बनाथों रोज के, नहीं तो रोटी नहीं बनाओं ते पोहा बनाथों, नहीं तो कुछ कुछ खाबे ना सुबह तो ठीक लगथे। सुबह से तो चावल खिलाए नहीं। और ये देखो संगवारी हो, कितना मस्त दिखत हे। तो एला थोड़ा देर तक ऐसे फ्राई होन दे मसाला। तो देखो संगवारी हो, मोर कोफ्ता सब्जी बन गे, लौकी के कोफ्ता मस्त दिखा संगवारी हो, एकदम मसालेदार। देखो, आप मन ला अच्छा से दिखात हूँ। ये देखो, मस्त बड़े बड़े पीस बने हे। कोन कोन ह खा हो तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। धनिया पत्ती भी डाले हो अभी, अभी गरम हे एकदम, एकदम मस्त संगवारी हो। आप मन ला ना फोड़ के भी दिखात हूँ। देखो एकदम मस्त हे, अंदर तक रसा भीगे हे संगवारी हो।